असां ॻाल्हायूं था हेल्थ जे हिकु ॿिए टॉपिक ते। अक्सर कपल्स में इहो टॉपिक ॾाढो कॉमन हूंदो आहे ऐं मूंखे उमेदु आहे जेके कपल्स ॿुधंदा हूंदा उहे हिनखे कनेक्ट बि कंदा पाण सां। त अॼु असां ॻाल्हाईंदासीं स्नोरिंग इन ते, खर्राटा। तव्हां ॾाढनि माण्हुनि खे खर्राटा वठंदे ॾिठो हूंदो, ॿुधो हूंदो। जॾहिं शादी विहांउ में वेंदा आहियूं या कंहिंजे घर वेंदा आहियूं त अक्सर ईअं थींदो आहे कि मतिलबु अगरि असांखे ईंदा आहिनि त ॿियनि खे ख़बर पवंदी आहे ऐं ॿियनि खे ईंदा आहिनि त असांखे ख़बर पइजी वेंदी आहे। त इन सां ॾाढा माण्हू परेशान बि हूंदा आहिनि, ॾाढा माण्हू हिनखे मज़ाक में बि उड़ाए छॾींदा आहिनि, पर ॾाढनि माण्हुनि लाइ इहा सीरियस प्रॉब्लम हूंदी आहे। त इहा प्रॉब्लम डील कीअं कजे, छा कारण आहे उनजो, कीअं उनखे कंट्रोल कयो वञी सघिबो आहे, अॼु असां उन ते ॻाल्हाईंदासीं। बेसिकली असांजी ब्रीदिंग जेकी थींदी आहे उहा पार्शली ऑब्स्ट्रक्ट थियणु लॻंदी आहे, तॾहिं असांखे खर्राटा ईंदा आहिनि। जीअं कि सर्दी खांसी सां नोज़ ब्लॉक थी वञे, तव्हांखे ब्रीदिंग कुझु इश्यूज़ हुजनि, तव्हां रेस्पिरेट सांस सुठे सां न वठी सघो तॾहिं। त ॾाढा बार जीअं मां चयो कि नक बंदि थियण जे कारण नेज़ल कंजेशन चइबो आहे उनखे, या पोइ तव्हां अल्कोहल जो कंज़म्पशन ॾाढो वधीक था कयो। इन जे अलावा हिकु कारण मोटापो बि हूंदो आहे। अक्सर जंहिंजो वज़न वधीक आहे उन्हनि खे इहा प्रॉब्लम हूंदी आहे, ऐं स्पेशली अगरि वज़न ठीक भी आहे, पेट जो हिस्सो वधीक आहे त बि उन्हनि खे इहा प्रॉब्लम हूंदी आहे। तव्हां ॾिसंदव सिंधियुनि जो जंहिंजो पेट ॾाढो निकितल हूंदो आहे उन्हनि खे इहा प्रॉब्लम ॾाढी हूंदी आहे। त तव्हांखे उन खर्राटनि ते कंट्रोल करण लाइ पंहिंजे वज़न ते कंट्रोल करिणो पवंदो। जीअं जीअं तव्हांजो वेट लॉस थींदो आहे तीअं तीअं तव्हांजी स्नोरिंग बंदि थींदी आहे, तव्हांजा खर्राटा बंदि थींदा आहिनि। इन जे अलावा तव्हां छा करे सघंदा आहियो, तव्हां वेट लॉस प्लान करे सघंदा आहियो। पाणी जो इंटेक सुठो रखो, रेशो वधीक रखो डाइट में, तव्हां थोरो सो व्यायाम रखो, स्ट्रेस बिल्कुलु न रखो, इहो ॾाढो ज़रूरी आहे। ऐं अगरि तव्हां स्मोकिंग कंदा आहियो त तव्हांखे उहा बि छॾणु घुरिजे। इन जे अलावा बेसिकली इन्फ्लामेशन थियण जे कारण बि असांजो नोज़ ऑब्स्ट्रक्ट थींदो आहे, यानी असांजी सांस में प्रॉब्लम थींदी आहे। त तव्हां हैड्र ऐं एंटी इंफ्लेमेटरी फूड्स असां जंहिंखे चवंदा आहियूं, जिंजर गार्लिक, इहे पंहिंजी डाइट में रखी सघंदा आहियो। हाणे जीअं बेरीज़ जो सीज़न आहे, तव्हां बेरीज़ रखी सघंदा आहियो, या कारा जामुन, इहे सभु एंटी इंफ्लेमेटरी फूड्स हूंदा आहिनि जेके कि तव्हांखे हेल्प कंदा आहिनि। इन जे अलावा जीअं मां चयो, अगरि तव्हांजो वज़न हिन नेक जे पोर्शन ते बि वधीक आहे, ॾाढनि माण्हुनि जो वेट वधीक न हूंदो आहे लेकिन हिते वधीक फुलियल हूंदो आहे, त बि तव्हांखे खर्राटनि जी प्रॉब्लम थी सघंदी आहे। त तव्हां नेक जो ओवरवेट थोरो घटि कयो। उन जे अलावा अगरि तव्हांखे थ्रोट जी प्रॉब्लम आहे, जीअं तव्हांखे अक्सर कफ रहंदो आहे या खंघि रहंदी आहे, त बि इहा प्रॉब्लम थी सघंदी आहे। ऐं ॾाढनि ॼणनि खे टॉन्सिलाइटिस जे कारण बि इहा प्रॉब्लम हूंदी आहे। स्नोरिंग जे कारण ॾाढनि माण्हुनि खे निंड ठीक सां न ईंदी आहे, राति भर माण्हू सुम्ही न सघंदा आहिनि। त अगरि तव्हांजी स्नोरिंग कंट्रोल थींदी तव्हांखे निंड सुठे सां ईंदी। इन जे अलावा डायबिटीज़, बीपी, स्ट्रोक, हार्ट डिज़ीज़िस, इहे बि उन सां ताल्लुक़ु रखंदा आहिनि। छो जो कि ॾाढा बार तव्हांजी अगरि ब्रीदिंग में प्रॉब्लम हूंदी आहे त तव्हांजी हार्ट खे ब्लड सप्लाई प्रॉपरली न थी पाईंदो आहे, तव्हांजी ब्रेन खे ऑक्सीजन सप्लाई प्रॉपरली न मिली पाईंदो आहे, जंहिंजे कारण स्ट्रोक ऐं हार्ट डिज़ीज़िस थी सघंदा आहिनि। त इहो ॾाढो ज़रूरी आहे कि अगरि तव्हांखे स्नोरिंग जी प्रॉब्लम आहे त प्लीज़ उन ते कमु कयो। तव्हांजी अगरि ऑक्सीजन सप्लाई रिड्यूस थी वेंदो त तव्हांजो हार्ट जल्दी अफेक्ट थी वेंदो आहे। असांखे सभिनि खां पहिरियों ऑक्सीजन सप्लाई घटि थियण जे कारण जेकी ब्रेथलेसनेस फील थींदी आहे, हिकु दम मुंझणु लॻंदो आहे, दम घुटणु लॻंदो आहे, उहो थींदो आहे जो कि हार्ट में प्रॉब्लम थी थियणु लॻे अगरि तव्हांजो ऑक्सीजन सप्लाई घटि थींदो आहे। ऐं तव्हां ॾिसो तव्हांजो ऑक्सीजन सप्लाई घटि थींदो न त तव्हांखे माइग्रेन, हेडेक ॾाढो जल्दी अची वेंदो। ॾाढनि माण्हुनि खे सुम्हण जी पोज़ीशन में बि ॾाढी तकलीफ़ वेंदी आहे, जो कि अगरि तव्हांखे स्नोरिंग जी प्रॉब्लम आहे, तव्हांजो पेट वधीक निकितल आहे, त तव्हां सिधो न सुम्ही पाईंदा आहियो, तव्हांखे हिकु करवट ते सुम्हणो पवंदो आहे ऐं पोइ तंहिं करे नक जल्दी बंदि थी वेंदो आहे। उन्हनि खे यूरिनेशन बि घड़ी थींदो आहे, ॾाढा बार चिड़चिड़ जी हैबिट थी वेंदी आहे, निंड सुठे सां न थींदी आहे, पोइ सॼो ॾींहुं थोरो वधीक तंगी में गुज़रंदो आहे। ऐं मोटापे जे कारण, ओबेसिटी जे कारण कॉन्स्टिपेशन बि थींदो आहे ॾाढनि माण्हुनि खे।
त बेसिकली सभिनि बीमारियुनि जी जड़ वज़न ई आहे। त अगरि तव्हां पंहिंजे वज़न ते ख़्यालु कंदो त इहे बीमारियूं ऑटोमैटिकली घटि थी वेंदियूं। इन जे अलावा पंहिंजे खाइण पीअण ते ध्यानु ॾियो, निंड ते ध्यानु ॾियो, 15-20 मिंट व्यायाम कयो, घर में ई हल्की फुल्की वॉक कई या स्ट्रेचनिंग एक्सरसाइज़िस कयूं, योगा कयो, जीअं तव्हांखे ठीकु लॻे। स्ट्रेस न खणो, मेडिटेशन कयो 10 मिंट, इहे शयूं बि तव्हांखे काफ़ी हेल्प कंदियूं। तंहिं करे खाधे पीते जो ख़्यालु कयो, पंहिंजो ख़्यालु कयो, स्टे सेफ ऐं शुक्राना। जय झूलेलाल।